हरिया आज काहे कइले बानी तेरिया आज काहे कइले बानी तेरिया ए बाबा हर दिन उगी भोर हरिया आज काहे कइले बानी तेरिया तेरिया तू अरक लेके बाट जो हटिया हे दीनानाथ अब दर्शन दीना हे दीनानाथ अब दर्शन दीना हे दीनानाथ अब दर्शन दीना दर्शन दीना दर्शन दीना आके रिकॉर्डिंग स्टूडियो बोला बोला छठी मैया की हाथ जोड़ी के कहतानी रंगे सहारा अब बानी रंगे सहारा अब बानी ए बाबा हाथ जोड़ी के कहतानी रंगे सहारा अब बानी सुनी सुनी सूरज मल चले रहुए से जग देखे दर्शन अब पूरा कर दी परब 3 दिन से भूखल सब बिया हे सूरज देव अब दर्शन दीना हे सूरज देव अब दर्शन दीना हे सूरज देव अब दर्शन दीना दर्शन दीना दर्शन दीना मिक्स बाय आरके गुप्ता जग में महान रउआ बानी जानेला दुनिया जहानी जानेला दुनिया जहानी ए बाबा जग में महान रउआ बानी जानेला दुनिया जहानी होके रथ पर सवार आई बदरी के फार देखी आवे के राह देखता के संसार हाय गोविंद भी अरजी है किया हे सूरज देव अब दर्शन दीना हे सूरज देव अब दर्शन दीना हे सूरज देव अब दर्शन दीना आरके रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा कांटेक्ट नंबर 8809872904।